ले, मैं बाल्टी भरबे चली गई थी और जब बाल्टी भरी धरी ते, और जब बाल्टी फूट गई, नई बाल्टी लेने अबे। पानी धर दो। लो, पी लो। चलो, अब पानी तो धर दओ, सफाई खोर भी लाओ। अब मोए धार भी आ जाने तू। देखो तो घामो तो निकरो आ रहो है। एक काम करन दो, और काम बाद में करो, पहले है ना ढार आऊँ दो। और जात हूँ। हे माता रानी, तुम अपनो आशीर्वाद बनाए रखियो और हमारा परिवार खुशी रहे, कोनो दिक्कत परेशानी ना होए। और मैं जो कहती माता रानी कि मैं पुआसी तो ना रह पे हूँ, कैसे भूख कौन मुँह पे सदाता है। और माता रानी, जरूरी थोड़ी है कि भूखे पेट भजन करो, और वैसे भी दिल में श्रद्धा होने चाहिए है। अब तुम तो सब कछु जानती, तुम तो भगवान आओ, और मैं उपवास तो ना कर पे हूँ। पूजा पाठ तो मैं पूरे मन से कर हूँ, पूजा पाठ में कोनो भी कमी ना हो पे है। बस ऐसे ही अपनो आशीर्वाद बनाए रखियो। ओ, देखो तो मैं जाना लगी हूँ, और जोन उते मंदिर है, उते तो ढारो ही नहीं है। अरे जान दो, गड़ई भर ले आऊँ दो। हे माता रानी, तुम्हें तो मैं भूलिया जाती, बिना ढारे जा रही थी घरे। मोय माफ करियो, मोय घर के काम की तो टेंशन रहा, सो मैं भूल गई थी। अब तुम तो सब जानती, माफ कर दइयो अपनी बिटिया समझ के। अच्छा, कहाँ हम आई थी आप? अरे वो मैं ढारबे आ गई थी। हाँ, बढ़िया गई थी, बढ़िया गई थी। अच्छी बात तो है, देखो ढारबे गई थी, ढारो पूजो, 9 दिन है, फिर देखो माता चल जाने, जब ऐसे जाने। और पुआसी बनी रही हो। पुआसी? हाँ, पुआसी के कहाँ है पुआसी में? अब देखियो पुआस कौन मुँह पे सदाता है, मोय भूख लगी और बहुत जल्दी। अब देखियो हमें सब तो जगह जाने, उस काम धंधा करे बे। अब देखियो अपने दद्दा रहते, बाप रहते, बाप ने छोड़ दो, अपन पे नहीं रह सकती उन्हें। हाँ। और परदादा भी रहते, नौ दुर्गा अपने पुआस, जे दिन नौ दुर्गा होती 6 महीना में सब पुआस ही रहत। हाँ, सब दद्दा तो रहत है। दद्दा रहत तो दद्दा कौन रह रही भाई? सो अब कहते तुम मने रही हो, सो हमें देखो काम करने सब जगह जाने। अब ना हम रह सकत, हमें करने खेती, दद्दा करने खेती। तुम ना करो, तुमसे ना कटवाई, दो चार मजूर और लगवा लेबी हम। कब हो जा? मोई इच्छा नहीं है, मैं ना रह पे हूँ पुआस। अच्छा, इच्छा ना, कौन कछु मन तंता लगत? ना दद्दा हम पुआसो रह पाने, ना हमें रह पाने। ऐसे तो पुआसो राने तो राने। चाहे तोरी इच्छा हो, चाहे ना होए। जी कैसे यहाँ है, मोई एक भी बात नहीं सुनाता। अब देखियो मुँह पे सदत है नहीं या पुआस, मैं कैसे बनी रह हूँ? वो भी 9 दिना राने, आज पहलो दिना है, मोई पहले ही दिना में इतनी भूख लग रही, मैं का बताऊँ। वो काम काज करने है, उस थक अलग से जात, सो भूख तो लग है ही लग है। अब इन्हें को समझाए। देखो तुम चाहे नाराज हो चाहे ढंग से बोलो, लेकिन मैं पुआसी ना रह पे हूँ। पुआस तो राने यहाँ है। मैं ना रह हूँ। ऐसे कैसे ना रहे? कहा दे अभी हम हाथ पाँव टोए, समझ में आ जाए सब अभी। रामधई सही में मोरो तो मूड पको जा रहो है। जो आदमी तो रीझ के रह गओ, आहाँ ते पुआसी रहा, पुआसी रहा। अब मों पे नहीं सदत है देखियो। अब भगवान भी जानत कि बिटिया पे बिरत नहीं सदता। तो मैं कैसे बनी रहा हूँ, भूख तो लगत है मोए पल पल पे। अब का करो जाए? और वैसे भी भगवान खुद कहत कि जरूरी थोड़ी है कि भूखे पेट ही भक्ति करो। भगवान तो दिल में होने चाहिए हैं, अंतरात्मा शुद्ध होने चाहिए। लेकिन ये आदमी हाँ को समझाए। अब 17 काम डरे। चलो बर्तन तो धुल गए। अब झाड़ू पोंछा करने, लिपाई पुताई सब कछु तो करने हैं। चलो रोटी तो पैस लई मैंने, अब खा लो। कुल टाइम हो गओ काम करत करत, भूख और लग आई। बन्ने बन्ने को खाई मिलो, छप्पन भोग लग गए बिल्कुल। अरे चार चार बार समझा करो, चार चार बार। कौन समझ में आई? अब जब पहन लो, जब कोई ये कहे नहीं, में धरो, धरो पे वापसी। अरे तो मोए रोटी तो खा लेन दो। रोटी खा दो तो वो बना रहे हम मालपुआ, बे खा ले। देखिए दूध धरो, मठा धरो, ऐसे नहीं मठा में गोड़ डाल लइए, गोड़ के पी लइए। ना दूध पियत बन रहो, जो खा लो, बिना ई के नहीं चल रहो काम। मोए तो जो कैसे बनाई छिपकली खाई। देखो, मोए बहुत भूख लगी, ऐसे भूखे को खाना नहीं छुड़ाने आउत, पाप लगत। पुण्य मिलो यार, तू पुआसी तो बनी ना, अपने आप पुण्य मिलो यार। तुम काए जबरदस्ती पुआसे के लाने तो ले कि मैं पुआसी रहा हूँ? काए? नहीं है मोरो मन। ना, ना। उए नहीं सरकार है। दूध पियो जाओ और पुआसी रहो। जाओ निकलो कैसे? जो आदमी सही में नास को मिटान दो, कौन सा धरो तो जी के लाने। खुद हाँ लगी हुज्जे भूख, जब ही तो पूरी प्लेट उठा के ले गओ। देखो तो मोए तो इतनी भूख लगी, पूरो काम निपटा के अबे तो मैं बैठी हूँ रोटी खाए के लाने, और जो कह रहो कि ना खा रोटी, थाली उठा के ले गओ। मैं का बताऊँ भगवान, मोए नहीं रहने पुआस, मों पे सदता ही नहीं है, मोए इतनी भूख लगे आई। चलो और खाए ले तो और तो रखो। ओते का रसोई बन गई बाहर आ। काय? दूध पीनो, दूध पी लो, तो बाकी कुआ पे चलो। नहीं तो तुम अब बिल्कुल आ खटी हो, दुर्घटना घटी। तब तो तुम खा ले और रोटी। देखो, पूरो काम हो आ करिए, आ करिए, का खाए? आ कर, आ कर। कुछ नहीं खाओ, पानी पियो। चप चप तो कर रही है सो। तुम्हारी आँखें ना में घूम रही। मैं कहत के दूध धरो तो साबूदानो खा ले और दूध पी ले। बिरत मैंने कह रही चार चार दे के बिरत राने तो राने, दद्दा नहीं रह रही भाई। बिरत है ते नहीं ते है, नहीं तो हमें चब को धागे में ठेल के तो टूट जाए कौन देना। समझे में नहीं आओ कौन बात के लाने। चार चार पकड़ ऐसे चल कुआ पे। मोह बनाई खाने नहीं है, ऊपर रोटी के लाने भूख लगी। साबूदाने में भूख नहीं लगता। इतनी लुगाई गाँव भर की मार गई, सब नहीं तो पास ही है। इतनी इतनी मोहनियां फटा फटा सी। अरे तो मों पे मीठो नहीं खवत। खट्टो खान लग। बन्ना बन्ना को खा दे तो नहीं नोंद ना नहीं सब रहो तो ना। मुँह बनवा लो बस काम के लाने का उस मुँह बैठने। हम कहे बोलो कछु आसरो नहीं है कि जे पेड़े होन लगे हैं कि नींद लगी तना मना। अबे बे कटवाओ ते ना समझ में आ जाए तो जो कहो बे हाँ वैसे चल गई सो कटाई हो गई। निकल आओ जल्दी जल्दी। नींद जो चाहो एक ना रह जावे ते हम वालो खेत देख रहे। हाँ। हाँ, वो तो ऐसे कहूँ हल ना जाइयो है। उपवास ही बनी रहियो। हाँ। रामधई सही में, मों पे जो खेत को काम होत नहीं है, लेकिन जो आदमी तो बिल्कुल जो सोचन लगत कि जेई लुगाई लुगाई करे, घर को काम और खेत को। ऊपर से जो कहत कि पुआसी रहा। भाई विचित्र आदमी है। मैं तो थकी जा रही। अबे भांड़े बेसन धो के आई थी, झाड़ू वाड़ू लगा के आई थी, अब जो काम करने पड़ रहा हो। कितनो लोग तो मैंने नींद लाओ है, अब तो मैं थक गई बहुत। जल्दी जल्दी चलाओ जी हाथ तना। ओ भाई। जो तसला कहाँ ले आई देखे हैं? अब ऊको भी जो चारो ई में से अरोर अरोर के, ई में भर के बाहर मेकने, ऊ छिया में यहाँ डालने जो चाहो। इतनो ही धरने है सो पटाऊ चाहो हाथ से, जो खुरपी भर ना चलावे ऐसी ऐसी। बिल्कुल कछु काम है, का तो करने नहीं है। ये पूरा वही में डालियो उठा उठा के। हाओ। हाओ। और तुम का कर रहे? हम तो काम करवाए हैं, ऊ वालो खेत का ड्रम खाले वालो। ठीक है। ठीक है। मन तो करत कि आदमी में है ना, जे खुरपी धर देवे, तो दो टुकड़ा हो जाए। का बताऊं सही में, अपनो काम नहीं देख सकता कि चलो मैं अपनो काम कर रहा हूँ और जा अपनो काम कर ले है। हाँ, ऐते आ गओ देखे के लाने कि जा काम कर रही कि नहीं कर रही है। बिल्कुल दिमाग ही चट हो जा रहा मोरो तो। अब तो जो आदमी भाग गओ, एक काम करन दो, घरे जान दो। हाओ, इते घामे में तो मोए चक्कर आउन लगे। जल्दी घरे कड़ जान दो, जब तक जो आदमी आ है घरे, जब तक मैं चार पांच रोटी खा ले हूँ। हाओ। आ तो नहीं रहा हुआ, ये आदमी को कछु भरोसा नहीं है। अब जल्दी जल्दी रोटी खा लेन दो, भूख तो है ना लगी। राम जी सही में मरी जा रही मैं तो। अब इतना शांति मिली रोटी खा के। वो आदमी ना तबक पर है। और रोटी तो बढ़ा गई और लेके आ रही। कइयां ढोर देख रही हो, कइयां ना बच पाए। जा कहाँ धरती में समा गई का? खुरपी दई छोड़ गई, तसला दई छोड़ गई। अब नहीं जाने कहाँ फरार हो गई जा। इसे तो मैं काट के मुँह पथरा से मुँह मार, वही से बतकाओ का, वही से काम करवाबो। अब मोए पता है कि खाए चली गई हुई, फिर से खान लगी हुई रोटी। मैं बताओ ही खाए, तो सोनी कर पाओ, दो खुरपी मारी हूँ घर, हाँ। स्वाद मिल रहा के नहीं? स्वाद मिल रहा के नहीं? मैं तो तोसे तंग आ रहा भाई, दो खुरपी खा ली नहीं है, आ गई भोजन करवे। तुम कब आ गया भैया भाई? हाँ, हाँ, मैं तो बस आ गया हूँ तो। मैं जो कहूँ कि सही आ गया, तेरे पास ही भर खा नहीं पाई। नहीं तो चोंच तोरी बिल्कुल मैं का सुमन आई है तेरा चोता हूँ। ठीक रहो कि इन्हें पतो नहीं चल पाओ कि मैंने दो रोटी पहले खा लई हैं। तेने खा तो नहीं रही है रोटी? तुम्हारी आंखन के सामने धरी रही है पैसी। मैंने बकरी के चार पांच टुकड़ा करती थी, एक टुकड़ा बचो, एक टुकड़ा काट के ले आई, एक टुकड़ा भा बचो ही में। का पता तुम ले गए थे प्लेट उठा के पिछली बार से, तो मैंने खा ली उज्जै। अच्छा, जैसे बस ही बस आए, अरे यहाँ बिल्कुल जैसे ही मैं आऊँ तो तुम खान लगो। सही कहो, नहीं खाई और ना खाइए, पुआसी बनी रही, नहीं तो हमने लट्ट दो लट्ट, तो बिछा दो कछु दे। खुद मोंदरा से ठूस के बैठ जात और मैं रोटी खावे बैठा सो थाली उठा लेत हो। मोंदरा से देखो कितो 5 बजे से कितो काम करे आए हम, काम ना नहीं देखा। अच्छा, मैं तो बैठी आ रही, मैंने भी तो काम करो। तेने का करो, सुबह से उठी सबरो तेने जो तो 1 किलो लाली खाई, 2 किलो जो काया खाओ, चली गई उधर लोटा लेकर ढाए बे मातन लो। उतना ही काम तो कहो ढार हुआ तेने। तो हमने कछु कही जब लो तो से जब, के नहीं कही कछु? हाँ, सही नहीं कही तुमने। हाँ, तो माता की सेवा करो, वही में फायदा है। ओ, अरे, अरे, ना, हाँ। मोई बात सुनो, देखो, कोई भी काम करो तो मन से करो, नहीं तो ना करो। अब मोरो मन नहीं है कि मैं व्रत रहा हूँ, तो का जबरदस्ती है, बताओ? तो मैं रहने से खूब बनी रहो। इतना लो खा तो मैं कभी हमने फिर ब्याह हो 3 साल से जाने कितो खा गई, बिल्कुल शक्ति नहीं है कि तना मना भक्ति कर लेवे। तुम्हें खान नहीं देने ना, ठीक है, नहीं खा रही मैं, मैं जा रही, ठीक है? जा नहीं देवे। हाँ, काम कर रही भूखे पेट, ठीक है, चाहे मैं माए जाऊं। ओ साबूदाना तो रखो, दूध रखो, खा, वो नहीं खाने। बराबर है। ऑरेंज बाई है, मैंगो बाई, पुदीना बाई है। ऑरेंज है 5 की, मैंगो बाई 10 की, पुदीना बाई 15 की। 5 वाली दे दो। हाँ, 5 बाई ले लो ऑरेंज बाई। हाँ, दे दो सो। क्या ठगिए दे दें? दो दे दो। हाँ, ठीक है। जल्दी जल्दी खा लेन दो, इतई होन वो आदमी ना आ पाए। हाओ। चाचा जल्दी दो। लो। हमारे पैसा। पैसा दे अब 90 रुपया। हाँ। इतई होन खा लेन दो। सही वो खाओ, चाहे घर वो खाओ। भाई नौ नहीं है। ए, छोड़, छोड़, छोड़। जिक्की ने कही थी तो भैया नोन डौरात ई में। हाँ, हाँ, नहीं डौरात भाई। अरे ऐसे क्या नहीं डौरात? तुम्हारे तो पैसा बर रहे तो तुमने बोले नोन नहीं डौरात। नहीं डौरात भाई। पास ये तुम्हें पता है बा? वो पास भाई खात हैं जे भाई। हाँ, सब रुका तो पास वाला, तुम्हारे तो पैसा बर रहे तो तुमने बोलो पास वाला। चल रे। ले भाई ऊपर पे खावे। पैसा की के ले हो? भाई साहब, आपकी यहाँ वापस कर रहे 90 रुपए। हाँ, तो वापसी दो। 10 की बाय पे लाई भाई जी ने। 9 दिना बिल्कुल ई गाँव में, वही खुलियन में कहूँ दिखाना नहीं, नहीं तो हम साइकिल पंचर करके नहीं धर ले भी आओ। भाई साहब, लेकर ना आए, ना हो, अब ना आए। ना, ना हो। तुम्हें तो बस पैसा चाहना, पैसा चाहना है, बस तो बोलते रही बर्फ है। लो भैया, ले जा भाई साहब। तनक बर्फ खा लेती तो सही में जी जुड़ा जाने तो, लेकिन जो आदमी तो ऐसो है कि ऊ भी नहीं देखोगा इसे। वो तो आगा तो बमक के और आइसक्रीम छुड़ा ले मोई बर्फ। का बताऊं? जो काम हो सो बनाई, मैं कहा कि किलकिला घाई तके रात की कबे मछली निकली, कबे उन्हें खा लई। तके रात तनक मैंने ना माँ भाव, तो तुम कहूँ बर्फ, जी के लाने तो लो, बड़ो शौक लगो तो खावे को बंद मरने को जो। बर्फ कहाँ है? फेंक दई उधर डली नाली में, उठा ले जा। पैसा बर्बाद कर रहे तुम ऐसे। पैसा? तो मैं पाँच के लाने गई, तो पाँच नहीं रहा, तो मना तो पाँच होके बनी जावे। तुम्हारा मन है तो तुम बनी रहो ना, है? काम धंधा देख रही है हम। तो देख रहे 9 दिन और काम धंधा देख रहे बराबर। तुम मोए कहना देख रहे हैं। तुम अपनो काम करो, बिरत रहो, मैं भी अपनो काम कर रही, मोए नहीं रहने बिरत। हाँ, तो मैं रहूँ? हाँ, तुम रहो। तो जाओ तो खेत में कर काम। ओके, जो घर को खेत को करत को है, मैं ही तो करत हूँ। अरे, ते तो हमारा पूरा घर उठा ला, बताओ मूड़ पे। 40 रुपया और साबूदानो ले आओ तो ना, वो खात बनो तो पे बना के खा ले। हमें मीठो पसंद नहीं है। मीठो नहीं है तो का है? मैं बिना शक्कर को खा लेती। तो हमें साबूदानो नहीं खवात हम पे। तो दूध पी लेती, मत आई। हमें दूध भी नहीं पीने हैं। जहर खा ले। हाँ, दे दो। तुम तो जो बेचारे कि जब मर जावे। मर जावे। बर्फ के लाने कैसो? बर्फ तो बड़ा घटिया होती। बर्फ तो खा सकत थे, बे चाचा कह रहे थे कि उपवास में खाने और बर्फ। अच्छा, मतलब तेने खाई का है वो ते बर्फ तो करिए तो खाई कटी तो हती थी मैं खूंट में। अरे खाई नहीं आ। हाँ। खावी वाली थी जो तुम आ गए। अच्छा, बहुत खट्टी होत बताओ, मीठी नहीं होत। ना मैं नोन डालत, वैसे ही बर्फ बन जात बा। मेरा नोन की बनत का बर्फ बा। तुम बकवास ना करो। बकवास है तो ते मूड पे चढ़ गई बिल्कुल। तो पे 9 दिना की कत बा नहीं, तो पे सहन हो रहो। देखो मैं ना रह पे हूँ पुआसी। पुआस तो रो आने आए तो अब यू कबाड़ी आऊँ चाहो तो बे जूते चप्पल डरे होते और बोतलें तो बे दे दे हो मैं उका, वो कलिंद्रो अलिंद्रो बे ले ले हो से केरा, तो खात रहियो। बे साबूदाना खाने तो चूल्हे में जान दो। जब तक हाउ नहीं कह देने, जब तक ये आदमी यहाँ प्राण खाता ही रहने। एक काम करन दो, हाउ कह देन दो कि मैं हूँ पुआसी। हाउ। ठीक है, तुम एक काम करो, कलिंदरो और केरा एरा लेके आ जाइयो, मैं हूँ पुआसी। हाँ, तो पुआसी रहियो। ठीक है, अब की देर ना मिल जाइयो, खात नहीं तो हम चमुअन में दे भी, हम खात के खून के लोते के लोते गए, भल भल। हाँ। भगवान ऐसो आदमी काऊ हाँ ना दइयो, जो आदमी कैसो है उल्टी खोपड़ी को। अब देखियो, खुद हाँ राने पुआस तो तुम बने रहो, अब दूसरन पे का जबरदस्ती है कि नहीं तुम रहो पुआस, तुम रहो, तुम करो बिरत रत। का बताओ सही में, ऊपर से जो काम करने आओ, ऊपर से भूखे रहो। हेलो, कलींदे, हेलो, कलींदे। अरे बप्पा रुकियो, रुकियो। ए बप्पा रुकियो। हाँ। रुकियो बप्पा, भाग जाइयो। आओ। ये लो, ये दे दो, हमारी लुगाई उपास या है। ये है भैया, केरा लो, केरा ले लो, ये है। दे दो, कितने मिल रही डब्बा के? चार केरा तो मिल रही हैं। इतने बड़े डब्बा के चार मिल रहे? पर कौन भाई? तीन हैं। अरे, अब चार है तीन। ठीक है, ठीक है। ओ काल आइयो, हमारी घरवाली मेरे सुबह दे दइयो। आओ। हाँ, हाँ, ठीक है दद्दे। राम राम। आओ, राम राम। हाँ भाई, मैं वो घर में घुस के रह जाते, मैं कहा, घर में ही है ना, कहाँ घर है? ठेकान लगे हुए रोटी, मुझे तो पता है, केरा का चल लो। एक सुबह खाइयो, एक दोपहर के, और दो ढाई शाम के, शाम के भी रोटी नहीं खाने, फरार में जाई केरा खाने। अब या है वो काल में उठो, कहाँ से केरे जो काल देते हैं फिर से। इतने से ले आए? ए, तो वो केरा ले आओ तो का पोई का है? सपन नहीं आया रे, पूरा में, कोई में तन केरन में तो ही। ठीक है, खा ले। हाँ, तो ये खा जाए। और ना खावे ना, रोटी खावी तो हमने तुम्हें खा लो। भोली तो बनत इतनी हो, कोने कोने की बनी पूरी। ये से देख आई। चौवा चलाई आँखें, ना आए माए, ना आए माए। भोरिया बनाए। कितनो मुँह चलाउत जो आदमी। मैं तो कहत भगवान की जीभ कट जाए। हाओ। अब खा लेत हूँ जी। वैसे भूख तो मोई रोटी खावे ही से मिटने। अब का कर सकत। का देख रही हो? कछु नहीं देख रहे हैं। हाँ, तो ले जाओ टाटी, जाओ। मैं पुआसी हूँ, तुम अपने जूठे बर्तन मों से उठवाओ ना, सो पाप परे पाप। अच्छा, पाप परे हमें, धो ले, हमने कहा पुआसी है ये। आओ, मैं कहा कछु खाना लाइयो धो के धंधे में। खुद तो बिल्कुल छबला भई रोटी पचे जात और मोए कहत तैं ना खज्जे, तैं ना खा, तैं पुआसी रह। का बताऊं, सही में जो आदमी तो पूरा दिमाग ही खराब करे। मोए तो है ना बहुत गुस्सा आ रही। एक बार जो आदमी कड़ जावे घर से बाने, फिर तो है ना मोए रोटी पे जुट जाने और खा ही लेने रोटी वोटी। हाँ, बस जो निकल भई जाए, जाके देखूं का। चलो, सो तो गओ है। कड़ गओ जो आदमी, अब तो मोए है ना सीधी 10-15 रोटी खा लेने। मैंने ठीक करो तो कि जा सब्जी है ना बनाओ तो मैं बचा के रख लई थी। अब मोए खा लेन दो, गुस्सा तो इतनी है चढ़ रही कि मन तो सही में का बताऊं, पूरी गुस्सा है ना ये आदमी के ऊपर निकाल देवे। राम दिया भैया मिली शांति। हे भगवान, मोए माफ करियो, अब मैं पुआसी नहीं रह सकत ना, मोए भूख लगे है बहुत। और वैसे भी भगवान जी हम आपके लाने पूजा पाठ सब कछु तो करत हैं। हाँ, बस पुआसी बस नहीं रह पाउता। इते बैठ जान दो, जो आदमी ना आ जावे। इते से देख ले हूँ मैं, जैसे जो आदमी यहाँ है ना, सो वैसे ही सब्जी रोटी छुपा के रख दे हूँ। वैसे एक बाई तो कड़ गओ, सो ना आ है, लेकिन कछु भरोसा भी नहीं आ, उल्टी खोपड़ी को तो है वो आदमी। मोबाइल की तो खबर ही नहीं रही मोए कि मोबाइल रह गओ मोओ। आहा! स्वाद मिल रहो अच्छो है ना? स्वाद मिल रहो अच्छो। ई लुगाई खां तो समझा समझा के मोओ दिमाग दही बन गओ। एक दिन ही रह जात तो पे पास हो कि परमाल रह ले, कि पाँचे रह ले, कि आठे रह ले। हैं? अबे शुरुआत भई है, वो तो तू लगे ठूंसबे लगी, ठूंसबे उसरी घाय। मोनो बोल पाई तो रो है मुंह में। तुम्हारी इच्छा है सो तुम रहो पुआसी, ठीक है? मोए तो जबरदस्ती ना रहो तुम, रहो आओ, ठीक है? मैं ना रही हूँ पुआसी। अच्छा, हम काम धंधा कर रहे सो ई के लाने का इतनी महारानी तुम बनी रहो। हमारा दिमाग खराब बहुत हो गया है, हमने अब तक कछु नहीं कही है, लेकिन अब तुम्हें ना गुस्सा ना दिवाओ, नहीं तो है ना, हमें मूड़ फोड़ डाले तुम्हारो। अच्छा, मूड़ फोड़ डाले, दिमाग खराब होगो सो तो डाले तलवा में, जब तो दिमाग खराब हो, साज साज हो तो घरे लिया। दिमाग खराब नहीं करो, देखो तुमने है ना मोको कोरा छुड़ा लाओ है, भगवान तुम्हें कभी माफ ना करे, पाप चढ़े पाप। पाप का है, हमारे ऊपर सांप लो चढ़ जाए आजकल, तालो इंद्र आई था, लेकिन पुआस ही रहो तो कछु नहीं होत, मूड़ नहीं पे हम के नौकर का जो उपवास है रात। हाँ सो तुम रहो, मैंने तुम्हें मना करी नहीं ना, तुम रहो पुआसे। परिवार में धर्म पत्नी को हो तो हमारी तुम हो ना, तो तुम रहो तो हम अपने आप खुश रह भी। वही तो मैं कहता हूँ कि देखो दो ही जने हैं, ठीक है, तुम कहीं नहीं समझाता कि मैं नहीं रह सकत पुआसी, तुम्हें समझो चाहिए ना, लेकिन तुम तो ऐसे हो, तुम तो ऐसे ही हो जरा ढोर घाई। तुम तो हो जरूर गई क्या? जा खा ले, ले, जा खाए हो, तुम, मैं तो हो जरा ढोर घाई तुम, कि हम ना देर कहूँ बाहर कह रही हो, तुम ना औजार कर दो, तो तुम बढ़ गए खेत में, ऐसी तुम तो तुम रोटी खा रही। हमें तो यान खाने रोटी, ठीक है, तुम्हारे सामने खाने, ठीक है। अगर तुमने चूचा पाट करी ना, सो हमसे बुरा और कोऊ ना हुज्जे। हमें नहीं रहने पुआसो, नहीं रहने। हमें तो यान खाने, तुम्हारे बाप को खाने का। का, बाप लो जाए? हाँ, बाप लो जाए। कौन ते अपने मायके के बाप को ले आई, ते हमाओ खाई सब पोंग रही। इते खा जाओ तो नरिया में सब डाले आओ। और तुम का करत? ओई नरवा में को उठा के खा लेत हो का? तो ज्यादा जो चोंच ना, ज्यादा चोंच, ओते ते से निकल जा। हमें खुद नहीं रहना तुम्हारे टूटे फूटे घर में, ठीक है? अरे अबे मिलो नहीं, कौन गरीब जो झमका लटक रहे, जो मेकअप चल रहा हो। अबे कौन रही रहती माई, ईंटे को माँ पार्टी की मजदूरी करती, वो तो चलो तो भगत से हमारे घर। जो कहा कि तुम्हें हम मिल गए, हमारे बाप मताई ने इतना दहेज दओ, सो तुम्हारा पेट पला रहा, नहीं तो है ना रोड पे फेंकते कटोरा लेके, भीख दे दो अल्लाह के नाम से। एकदम तो बिल्कुल मैं बात के समझ में आई है। तुम मोए मारो और मैं चुप बैठी रहूं। तो बात और आपने मैं जा रही। मोए नहीं रहने, तुम्हें रहने सो एन बने रहो। मैं तुमसे कछु कह रही ना, नहीं कह रही ना। मैं कहा सात जन्म पूर्ण ना हुए। आओ, मातन के रहने तो क्या है? तुम पूरो पाप। तुम ये कह रहे कि ना, ते तो है ना जबरदस्ती पुआसी रहा, तुम्हें पड़ने पूरो पाप। अच्छा आदमी होन तो चोर कोतवाल हाँ डांट रहो। हमें नहीं रहने पुआसो, ना तुम हमसे जबरदस्ती करो, ठीक है? पुण्य मिलत होत, पुण्य। मन की भक्ति से पुण्य मिलत, ठीक है? जबरदस्ती पुआस रहबे से नहीं मिलत पुण्य। और भगवान कौन जो औकात कि नहीं बेटा तुम तो पुआसे ही रहो, तुम तो भूखे रहो मोए लाने। अच्छो करो इंसानन को, दूसरे लोगन को अच्छो करो, सो भगवान सब देखत। हमारे संगे भी अच्छो ही करे, ठीक है? अब भगवान से बोले तो है आदमी जंगल दंगल डसत आजकल के आदमी। जो पुराने बुजुर्ग ऊसी करत आए, पहले से पुआसो रहत आए, पहले ही ऊसी देवता ना मानत आए। तो है ना अपनो अलग नियम बना लो। कलयुग में लगत, मो तो यहाँ लग गओ पूरो। देखो, अपनी अपनी भक्ति होत, तुम्हें पुआस रहने सो रहो, मैं कछु नहीं कह रही, लेकिन तो बड़ी भक्ति कर सुबह लाली पाउडर लगा के। देखो, जबरदस्ती की भक्ति नहीं होता, और भक्ति अपने अपने प्रकार से होत, ठीक है? तुम पुआस रह के अपनी भक्ति पूरी करत, और मैं लोगन को भलोई कर देत, उनकी मदद कर देत, सो मोई भक्ति वही में हो जात, ठीक है? हाँ, यही तो सब सामान दे देते घर को सामान, जब तो सब लाटे रहते थे पूरे पुरा के, चाहे जो ना उठाओ ले सामान ले जा भौजी, ते ले जा बड़ी काकी, ते ले जा हल्की काकी। मैं कहा तो पूरो सामान बर्बाद करे ते दे रही थे घर को। ऐसे में बहुत भलो, जो घर को सामान जा रहा हो। कैसी बातें कर रहे? ऐसे ही नोनी। देखो, पराए आदमी को भलो करो, सो भगवान अपनो भलो अपने आप करत है। लेवा देता मोए हेलीकॉप्टर, चल। देखो, मोए नहीं रहने पुआसी, ठीक है? तुमने हमारा बहुत दिमाग खराब कर दओ, दिन भर में से एक कौर नहीं गओ है मोए अंदर, ठीक है? मोए बहुत भूख लग आई है। कौर नहीं गओ सो एक काम कर, पत्ती इत्ती खान लग चाहिए ना खाई। देखो, तुम ऐसी है ना, ऐसे उल्टी सीधी बातें करो। तो नहीं रहने। नहीं रहने। नहीं रहने तो निकल जाएगी घर से। देखो, जितना ई घर पे तुम्हारा हिस्सा है, उतना ही हमारा है, ठीक है? हमें नहीं जाने ई घर, जो घर छोड़ के हम नहीं जा रहे यार। कई नहीं मानने खाए की, जब तुम्हारा हिस्सा है तो की कई भी तो मानने होता है। हम तुम्हारी बात मानत, तो तुम भी तो हमारी बात मानो। तो जब कोनो बात मानने वाली है हमारी? ओ का? तो हम बुरो कह रहा है पुआसो के रहने? तो हम बुरो कह रहे? ये तो बहुत नोना फूल झर रहा तोरे मुंह से। बकवास नहीं करो, मोए तुमसे कोनो बकवास नहीं करने, ठीक है ना? ज्यादा दिमाग खराब करो ना, सो भाई केतली उठा के ले आई, मुंह में धर दे, उसे चपटा हो जाए तुम्हारा थूथरा। तो मुंह चलन लगो, निकल जाइए तो खाए ना कि हमारे। देखो, अब तक मैंने बहुत बर्दाश्त कर ली, लेकिन अब मैं बिल्कुल चुप ना रहे हूँ, ठीक है? मुँह से बुरा हुआ को ना हो जाए। आऊंगे दद्दा, मैं शाम के बताऊंगे। दद्दा समझे थे मोई बात है ना, और वैसे भी ना समझे ना, सो दद्दा हमें आधा उठा के दे हो। मुँह से बुरा हुआ को ना हुज्जे, मैं तो जा बैठी। देखो तो जो आदमी कितना बुरा हुज्जे, ना कछु रोटी नहीं खान दई, हाथ में से तीन चार बाई छुड़ा लई रोटी। ई आदमी है पड़ने पूरो पाप, मैं तो कहत भगवान इहाँ दज्जो तनक सतबुद्धि। ई आदमी यहाँ को समझाए कि जबरदस्ती भक्ति नहीं होत, और वैसे भी मैं कोनो आदमी को बुरा ना करूँ, सो मोए लाने तो बेई भक्ति है, और भगवान तो सब कछु देखत, कोऊ को बुरा बस ना करो, और भगवान सब सुखी करत। हेलो दोस्तों, आप सही जन हाँ राम राम पहुँच जाए। हम हैं आपकी मिस प्रिया बुंदेली। दोस्तों, आप हाँ वीडियो कैसी लगी बताइयो कमेंट में, और ऐसी ना भग जाइयो वीडियो हाँ लाइक और चैनल हाँ सब्सक्राइब करे के जाइयो, और दोस्तों वीडियो हाँ शेयर भी कर दइयो। और दोस्तों वीडियो में कौन सा पार्ट पसंद आओ जो भी बता के जाने हैं कमेंट में, और बाकी मिलत है अगली वीडियो में। बाय बाय, अपना अपना ख्याल रखियो। मायके के बाप को ले आई ते, हमाओ खाई सब पोंग रही। इते खा जाओ तो नरिया में सब डाले आओ। ओ तुम कहाँ डाला? तुम वही खा लेत का उठा। ऐसे निकल जा। इते हमारा भाई बिल्कुल रहा ना। हमें खुद नहीं रहना है तुम्हारी टूटी फूटी खपड़िया में, खपड़िया का कहने। बोलो बोल पाई तो रो भरा मुंह में। छुड़ा लो है भगवान, तुम्हें कहूँ ही माफ ना करे, पाप चढ़े पाप। पाप का हमारे ऊपर तो सांप लो चढ़ जाए आज का। ले जा फोटो बन। पेट तो बहुत है खाली, जितने डिब्बा में है ना, सबरी पच जाने। अब तो दो बार पे नहीं खा बने हैं। निकलो कैसे? अरे। मुंह बनवा लो बस, काम के लाने का उस मोमेंट ने। दद्दा समझे थे मोई बातन में, ई आदमी है पड़ने पूरो पाप। मैं तो कहत भगवान इहाँ दज्जो तनक सतबुद्धि। वो भी इच्छा से पुआसो रहो जात। अब मोई इच्छा ही नहीं है, तो मैं का पुआसी रहूं? और वैसे भी भूख लगत है मोए पल पल पे। आहा! स्वाद में तो अच्छो है ना, स्वाद में तो अच्छो।